जागे जागे सुते रहिहव हो, जागे जागे सुते रहिहव हो। साला यार, यहाँ का काम हे? साला रात भर उल्लू के जगई होगे। एक काम करथंव, गाँव के मन देखत हों रही, इही में सो जाथंव। टार दे, जल्दी जावंव, नहीं कोई देख लिही। अरे यहाँ का रे, साला आधा रात के कोन उठावत हे? साला भूत प्रेत थोना आगे। अरे ये तो बोजा बाई कस दिखत हे, ये कहाँ जावत हे? चल तो एकर पीछा करंव। अरे ये डौकी तो पकलू मंडल घर जावत हे। ए पकलू मोर राजा, मैं आगे हूँ, दरवाजा खोल ना। अरे लगथे मोर डार्लिंग आगे। अरे पकलू मोर डौका, खोल ना, मैं कतना बेर चिल्लावत हूँ। या ते आगे मोर जाने मन। त कैसे तोर आँखी फूट गे, दिखत नहीं मैं आगे हूँ तेहा? अरे भड़कत का रहा डार्लिंग, आ ना खोपचा में। त कैसे गली में चालू कर देबे का? ले आ रे भाई, भड़क मत। या कैसे पकलू, तोर घर एकदम सुन्ना सुन्ना दिखत हे। अरे तहूँ नीम का जोजू हस वो, घर में कोई नहीं तभी तोला बलाय हूँ। अरे दई रोगहा, महूँ भुला गे रहे हूँ। अरे बाप रे, ये डौकी तो घर में घुसर गे। अब मैं काय करंव, महूँ जाके देखंव का? त साला यार, कोनो देखही जौहर हो जाही। ले पकलू मोर राजा, अब मोला जावन दे रे। तहूँ निपोर बोजा बाई, खाली जाहूँ जाहूँ कहिथस। त कैसे मोर डौकी बना के रख लेबे? अरे त ते तो मोर डौकीच अस। मोर ले रख डौकी हूँ। निपोर, मैं कब के कहात हंव मोर रख ले कहिके, ते मानत ता? अरे घर में एक झन डौकी हे, अउ कतेक डौकी रखांव? त तोर दई धराए बर बलाथस ते भड़वा मोला। अरे बोजा भाई, सड़क मत ना। त कैसे मोला इस्तेमाल करते रहिबे का? अरे बोजा बाई, तहूँ हा, तोला पैसा देवत हंव का? त कैसे पैसा देवत हस त कुछ भी करबे? अले रे भाई, रात बिकाल के मत चिल्ला, ते जा। रोगहा काम होगे त जा कहात हे। अले जा भाई के भाई। आ जात हंव रे तोर मुंह मुता। हे भगवान, कोनो देखत थोना हे। टार दे जल्दी, मेला भागंव। या बोजा भौजी, कहाँ सरपट भागत हस वो? ऐ टार गा देवर बाबू, तहूँ डरवा डरे रहे। त कैसे भौजी, अतेक रात के कहाँ गे रहे वो? वो काय करबे गा, कस के टट्टी लागत रहिसे, त पोके बर गे रहे हंव। या तोर घर तो सेप्टिक हे भौजी, त खार में का उखाने बर गे रहे? ओ का हे देवर बाबू, बहुत गर्मी हे ना, तेकर सेती सेप्टिक में हगन नहीं भावय। अच्छा, त खुला जगह में हगहूँ कहिके कहा नहीं? एकदम सही पकड़े हस। या त भौजी, तोला दे पकलू मंडल घर जावत देखेंव वो। टार गा निपोर, तहूँ आज तक उठा था। वाह, सही ताय भौजी। निपोर, तोला मोतियाबिंद होगे, तोर आँखी के इलाज करवा। या, अउ भौजी तोर साड़ी कैसे कच्चा होगे वो? निपोर के बाहर तरफ गे हंव त कुला नहीं धोहूँ का? या, त भौजी कुला धोते त पीछू कोती कच्चा रहितिस, ये तो आगू कोती कच्चा हे। चुप तो दर मैं मुतंव, जेला नहीं तेला देखथस। लगथे भौजी काका हा पकलू मंडल के साथ जुड़े हे। अरे मैं लुट गेंव, मोर तो किस्मते खराब हे जी, मैं अइसना घर में शादी होके आय हंव। हे भगवान, मोर से दुख कोनो मत देते। कोन भोंकथे रे? अरे तोर नास होवय, मैं हरंव। अरे का होगे वो बाई, बड़े बिहान से डौका मरे कस रोवत हस? अते निपोर, का जानबे मोर दुख ला। अरे त का होगे त बताबे तभे जानहूँ। निपोर ला जानबे, रात भर उल्लू कस काम करबे अउ दिन भर गधा कस सोबे। मोर दाई ददा मन ह चौकीदार से शादी करके मोर जिंदगी बर्बाद कर दिस। हे भगवान, मोर तो करमे फूट गे, अब मैं काय करंव? अरे त तोला का दुख होगे बताबे तब तो वो। काय बतांव, ते नहीं जानत हस, रात भर ते काम करथस अउ दिन भर सोथस। अरे त काम करहूँ त सोहूँ नहीं? अच्छा त मोर का होही बता भला? तोर का होही मतलब? अरे निपोर के डौका, त महूँ ला प्यार मोहब्बत चाहिए। अरे त टेंशन का लेवत हस, बनिहार कर ले ना। ए दे भड़वा ला एक बूंद नहीं लागे, डौका करात ला बनिहार करंव का? अरे त कैसे करबे वो, कमाहूँ नहीं त कैसे बनही? अच्छा त मोला कोन कमाही? अरे अउ का कमा, एक झन टूरा त हवय। तहन कैसे एक झन टूरा म होगे? त कैसे सूरा कस बिला फोरते रहूं कहिथस का वो? मैं नहीं जानंव, मोला डौका चाहिए। अरे अजीब डौकी हे, डौका करात ला डौका चाहिए कहाथे। अरे बेर्रा भड़वा, मैं तोरे बात करत हंव। त ले भाई, काय करंव तेला तिही बता। मैं नहीं जानंव, तोर चौकीदार वाला काम ला छोड़। तहन ए घर ला तोर बाप चलाही वो? ओ मैं नहीं जानंव, ते दूसरा काम देख ले। ले रे भाई, आ पोटार ले मोला। आ बाय न ते मुड़ में। ए देख ले, ए सारा घर में दिनों मान नहीं आ सकत, अइसे लागत हे। सब सांझे मन चालू होगे। या, ते कब आए रे? मैं हा, ते जोशियार हे तभे आहूँ का। अरे तोर मुंह मोदरे टूरा तोला अभी आना रहिसे। कभो काल के तोर बाप जोशियार रहिसे। अरे, वो टूरा मर जाही। मरन दे भड़वा ला, काम बिगाड़त हे। ए हमर घर के सियान मन ह पगला गे तइसे लागत हे। घर में हे अउ ए मन ह लगे पड़े हे। अरे रोगहा, तोर मुंह ल टार तो इहाँ ला। देख ना बाबू, दई का कहाथे। अरे जा ना रे बेटा, थोकन लागही। कैसे बात करथस का? जोशिया गे हस का? तहूँ निपोर बाढ़े टूरा के समय आय ताय बात करथस। अच्छा, अउ ते मार सकते सही। ले टेंगना उठ रे बेटा। या, मोर तो उठ गे हे गा। का कहे बे? नहीं, मतलब मैं उठ गेंव कहेंव गा। अच्छा, गली घूम के आगे बेटा, का खाबे रे बता। मैं हा चीला रोटी खाहूँ बाबू। ए वो डौकी जा, लइका बर चीला रोटी बना। रोगहा काम बिगाड़ू। या बाबू, ते तो रात भर काम करे जा, सोवत का नहीं हस? अरे बेटा, तोर दई सोवन दिही ता। अच्छा, तेकर सेती तोह चलत रहिस का गा? आ चुप सारा बेटा, आय ताय गोठियाथस। ए वो, 100 रुपया दे ना। 100 रुपया का करबे बे? मसाला के मार देंव गा। वाह रे सारा बेटा, हमन बाप मन अभी पिए नहीं ना, देख ले बेटा ला, मसाला मारहूँ कहाथे। त का होगे, 200 दे, तोर बर लाहूँ। हाँ, ये बात कहे ना, चल ठीक हे, तो 200 रुपया देवत हूँ। ए ले बेटा, 200 रुपया, जा दारू पी के आबे। ठीक हे बाबू, मैं तुरते जाहूँ अउ तुरते आहूँ। अरे सारा कोढ़ी, जल्दी झन आबे रे। काबर गा? भाग बे जल्दी के। त सारा हो, ओसना वाला म लेके कार पैदा करथा तुमन ह। भाग बे जल्दी। जात हूँ, अब देखबे, सबो दारू पी के आहूँ मैं ह। ले जा बे, सबो दारू पी लेबे, अब तोर दाई पीहूँ मैं ह। या, कहाँ हे जी हमर टूरा ह? ओ भट्टी चल, अब चल सो। तो शरम नहीं लागे? अब ले, ये सारा डौकी मन कोई समझ नहीं सके। अरे सुन तो, एक बात बताओं का तोला? का होगे, बता ना। ओ बोझा बाई हे ना, कल रात में पकलू मंडल के घर में गे रहिसे। हव, तेहा पर के डौकी ला देखे बस बर जान। घर के डौकी बता उठे नहीं तो। अरे यार, ते जब देख तब आहे तान गोठियाते रहिथस। अउ का, ते पर के डौकी का देखथस? अरे तो ऐसी तैसी, मैं चौकीदार हूँ। रात बिकाल के कोन गाँव में आथे, कोन जाथे, ओला मोला देखे लगथे। अच्छा, त वो ह ओकर घर का करे बर गे रहिसे? अरे मैं का जानव का करे बर गे रहिस तेला। साग मांगे बर गे रहिस होही गा। अरे त 12 बजे रात के जाही? त ते जाके नहीं देखते गा? अरे दीवार के ओधा में सपट के सुनत रहेंव। अच्छा, त ओमन का गोठियात रहिस गा? गोठियात नहीं रहिसे, बस फट फट बाजत रहिसे। हाँ, तेहा तो फर्स्ट बीट बजा नहीं सकस, दूसर फर्स्ट बीट बजाथे ते सुनत रहिथस। अरे, ये डोकरी संग बातें करना बेकार हे गा। मउहा झरे रे, मउहा झरे। अरे बेटा टेंगना, ते आगे रे? ओ बाबू, मैं आ गया हूँ, तोर होगे का गा? ए देख ले रे सारा बेटा गोठ ला। या, त का गलत कहि परेंव गा? अउ उद मुख का मोर दारू कहाँ हे रे? अरे, एक पाव में मोर मन नहीं भरिस गा, तेकर सेती दूनों पाव पी परेंव। ए देख, ये सारा जनम जात के हदरहा हे। ए बाबू के डौकी, मोर बर खाना लावो। ए देख ले, ए भड़वा कतेक नशा होगे तेला, अपन दई से कैसे बात करथे, यहू तक पता नहीं हे एला। मैं काहीं नहीं जानंव, मोला खाना लाके दे। मर रे टुरा, नहीं लाके देंव खाना तोला। अरे जा ना वो, लइका बर ला दे खाना। देखत नहीं, दारू पी के आहे, एकर बर खाना लाहूं मैं हा? अरे एक झन हाड़ी के सीरत लइका हे वो, जा ला ओकर बर खाना। दोनों बाप बेटा मन बइहे भड़वा मन। ए गा, ते कोन अस, मोर घर में का करत हस? अरे सारा बेटा नशेड़हा, आधा पाव बचा के नहीं लाय, सारा नौटंकी करत हस। ले दे 500 रुपया, एक पाव तोर बर दारू लावत हंव। अरे सारा बेटा, नशा तोला होय, मोला नहीं होय। खुद सारा दूसर दारू पी के आगे, अउ मोकरा 500 रुपया मांगत हे। ए गा, जादा चाय से करबे त हंसे पउल दूहूं तोला। ले आ रे बेटा पउल, बेटा पउल। ले घुचिया, आघू ला हमला पानी भरन दे। ए देख ले, कका डौकी ते हा जबरन जबरन मोर संग लड़ई बिसावत हे। का लड़ई बिसाथन या? एकन आघू में त आगेन पानी भरे बर। त कैसे हमन हवन ते चुतिया हन? चुतिया धुन का ते ही जान भाई। ए देख वो, जादा टाइम पूछ मत कर, नहीं मोरे के फेंक दूहूं तोला। अरे का होगे वो बहिनी, तुमन जबरन जबरन झगड़ा काबर करत हव? ए देख ना, ए बेस्या पहली पहली लागत मोर संग। अरे बेस्या कोला कथे भौजी बगार? तोला कहेंव रे सुखरी, अउ कोन ला कहूं? मैं नोहंव, ते बेस्या अस, तभे रात के पकलू मंडल घर जाथस। ए देख, ए डौकी के आप ला छाप उठे ला। आप ला छाप नहीं, सही सही बोलत हंव। ते मोला अपने से बेस्या समझ के सुखरी, समझे नहीं हंव बगार ते हवय। तोरे मुंह मुतरे टुरी। तुमन झगड़ा कार होवत हव? मोला मारे बगार, अब तहूं ले। अरे, इनकर मन के तो WWF चालू होगे। ए दे, मैं नी बाचों तइसे लागत हे, अउ मोर संग लागबे रे बेस्या। देखत हस बहिनी, ए बेस्या ह मोला जबरन जबरन बेस्या कहत हे। मोर सरीख दूध के धोए पूरा गांव नहीं होही। तेहा दूध के धोए नोहस रे, तेहा मूत के धोए। जाके पकलू मन लगे सुते रहिथस। मैं नी सुतों रे बेस्या, ते सुते रहिथस। अब तोर डौका ह रात भर काम करथे अउ दिन भर सुतथे। तेकर सेती रात भर तेहा पकलू मन लगे सोवत होबे। मोला अपने सरीख बना लेथे रे बेस्या। अब टार दे, मेला भागंव मैं हा। नहीं ते मोरो पोल पट्टी खुल जाही। अरे सुखरी, तोला तो मैं देख लूहूं। त तोर आंखी फूट गे का रे बेस्या, अभी देख ना मोला। अरे तुमन काबर झगड़ा होत हव वो? ए देख ना गा, ए भौजी के मोर संग जबरन जबरन लागत हे। घुच तो साइड में, पहली देखंव मैं हा। ए जी, ए धर के बने पेल तो। ए वो डौकी, ते मोर डौकी संग का लागत हस? अरे तोर चूरी उतरे डौकी कोला कहे। अरे एक ठन बात हरे वो, ते मोर डौकी संग का लागत हस? ए गा, तोर डौकी समझा के रख, रात के पकलू मन घर जाथे। त का होगे वो, साग मांगे बर जाथे त? साग मांगे बर नहीं जावय, फर्स्ट बीट बजाए बर जाथे। अरे मोटली बगार, एमे का सुनत हंव? नहीं जी, ऐसे कोई बात नोहय, ए रोगही झूठ बोलत हे। तभे कहाँ बंजर खेत में हल कोन चलावत हे? ए वो महिला, ते मोर बाई के बारे में अनसन मत बोल। का नहीं बोलहूं गा, मोर डौका खुद अपन आँखी में देखे हे, आँखी में देखे हे वो। तोर मोटली डौकी ह रकरका दिही तेला। हे भगवान, मैं लूट गेंव, बर्बाद हो गेंव। ए डौकी शरीफ हे कहत रहेंव, ए तो दारोली निकल गे। नहीं जी, ए डौकी झूठ बोलत हे। तोर ऐसी तैसी। हाँ, तोर मुँह माखुर खा के कार बसाए सुबह सुबह ला। ते हा पकलू मंडल के थूक ला चाट के आवस। नहीं जी, प्राणनाथ, ए डौकी झूठ बोलत हे। अरे का होगे जी, तुमन का झगड़ा होवत हव? हव भौजी, जय राम। दूर घुच रे बेर्रा। अरे का होगे भैया, भौजी ल कार मारत हस? अरे सारा, भौजी कोला कहथे रे, डौकी का? अरे भैया, तोर डौकी ल डौकी कार कहूं? वाह रे सारा, इस्तेमाल कर सकथस लेकिन विश्वास नहीं कर सकस। सारा, तोर डौकी नड्डा चाबा। ए डॉक्टर भैया, ते ठीक नहीं करत हस, समझ गेस ना? अच्छा, काला ठीक नहीं करंव रे? नहीं गा, वैसे नहीं बोलत हंव, मतलब ते मोला मार के ठीक नहीं करत हस, कहत हंव। अरे सारा, त ते पहली मोला ये बता, ते मोर घर में काबर जाथस रात बिकाल के? मैं कहाँ तोर घर जाथंव जी, तोर डौकी मोर घर आथे। अब फंसे सारा बेटा। ए दई, ये मैं का कहि परेंव? डॉक्टर भैया, तोर पाँव परत हंव, मोला माफ कर दे। काय माफ करंव बे सारा बेटा, अबे डौकी धर तिहां। अरे डॉक्टर भैया, मोर करा तो घर में ऑलरेडी एक ठन डौकी हे। त सारा, जब तोर करा डौकी हे, त दूसर के डौकी पर नियत कार करत हस? ओ काहे डॉक्टर साहब, मैं लहसुन प्याज ज्यादा खाथंव ना, तेकर सेती जोर से आगे रहे। हाँ, त धर सारा एला। अरे सुखरी, तोला बाद में देख लूं मैं, हाँ। जब देखबे तब देखबे, अभी धर कांदा ला। बेस्या मोर घर ला बिगाड़ के भागत हे। अरे डॉक्टर भैया, एक बार तो माफ कर दे। बेटा, मैं माफ नहीं करंव, मैं साफ कहत हंव, चाहे आदमी हो चाहे बीमारी हो। या डॉक्टर साहब, मोर पकलू मंडल ला देखेस का? ए देख, ए तोर डौका सारा कांड करत हे गाँव में। अई कांड करत हे? कैसे कांड करत गा? तोर गाँव जाए के बाद मोर डौकी बलाथे सारा अपन घर में। छी दई, मैं का सुनत हंव? सुनत हे चंद्री, देख। का जी, एमे का सुनत हंव, तइसने करबे? मोला माफ कर दे वो बुरका वाली। अरे तोर ऐसी तैसी, मोर में से काय नहीं हे, ये मोटली में हवय। चर्बी, फालतू के चर्बी। ले ना वो बुरका वाली, मान जा, दुनों के रहू एक संग मा। मैं हा, अउ ये बगार संग रहूं? अरे बगार कोला कहथस सुखरी? का दई, ये भैंसी तभे चिल्लात मोर ऊपर। ए भगवान, अब मैं काय करंव? ए बुरका वाली, चल मोर संग ते हा। अई डॉक्टर साहब, मैं तोर संग कहाँ जाहूँ? मोर तो तबियत पानी ठीक हे, कहाँ तोर संग सूजी लगाए जाहूँ? अरे तोर डौका ह मोर डौकी देख लिस, अब मैं तोला रखहूँ। ठीक कहत हस, तहूँ सही कहत हस। अरे डॉक्टर, मोर डौकी ल हाथ लगाबे नहीं, तोला काट के फेंक दूहूँ। वाह रे सारा बेटा, ते चढ़ई करबे त ठीक हे, अउ मैं चढ़ई करहूँ त गलत हे। तभो ले ये सब ठीक नहीं हे। अरे सारा पकलू मंडल, अब देखबे, अब मैं हा तोर बाई ला झुलवा लेके हवाहूँ। वाह रे सारा बेटा, तोर बाई तो नहीं हवा सकत हस, मोर बाई का हवाबे रे? अरे वो बगारे, ओकर में चर्बी ज्यादा हे, अउ तोला देख एकदम स्लिम अउ सेक्सी हे। चलो बेबी, हनीमून के लिए रईपुर जाबो। हे भगवान, ये डॉक्टर मोर डौकी ल कहाँ लेग गे? अब पकलू मोर डार्लिंग, चल ना घर जाबो। अरे बगा, तोर ऐसी तैसी, चुप रह। अरे तोर ऐसी तैसी, बोझा बाई के बारे में ओकर डौकी ल कार बता हस। अई त का होगे जी, ते मोर बर कार भड़कत हस? कार भड़कत हंव? जब मैं तोला बता हंव, त ते मोला कार बता दियस? अरे ओकर डौकी मोर ऊपर अब्बड़ भड़कत रहिसे, तेकर सेती गुस्से गुस्से में बता परेंव गा। अरे तोर गुस्सा के चक्कर में गाँव में कांड होगे। अई का कांड होगे गा? अरे पकलू डॉक्टर ह डौकी के अलदी बल्दी होगे। का कहे, डौकी मन तक अलदी बल्दी होथे का? अरे तोर ऐसी तैसी, इहाँ किडनी अलदी बल्दी हो जाथे, त डौकी का चीज हे? अब ले ना जी, जो होगे सो होगे। बाबू, मैं अंदर आ सकत हंव का? वाह रे सारा बेटा, जब पूछत हे त सोझे घर में आथस, अब जब आना हे तब पूछत हस। इहाँ साला कोनो भलई नइ हे। सारा आ जा, ते भलई वाले कामे का करे हस? सुन ना बाबू, गाँव में एक ब्रेकिंग न्यूज हे। का ब्रेकिंग न्यूज हे बेटा? आ पहिली कान दे। काय दे? कान गा, कान। अरे कान कहे बेटा, मैं दूसरा समझ गे रहेंव। ले बता। ओ का हे, हमर गांव के डॉक्टर अउ पकलू ह डौकी के अलदी बलदी होगे। अरे बेटा, उही बताथस रे, ओ कांड तो तोर माय करे हे। का कहे, कांड ला माँ करे हे? हव, ओकर करता धरता तोर माँ हरे। कइसे वो, सही केहेंव ना? टार जी, हमला शरम लागत हे। वाह, देखे सारा ला, दू आदमी घर बिगाड़ के शरम लागत हे। अरे ठीक ना, जा बेटा, भट्ठी दू पौवा दारू लाबे। हव बाबू, जात हंव मैं ह। त संगवारी हो, कहानी अगर अच्छी लगिस होही त हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू, ताकि आगे अइसने गम्मत वाला वीडियो अउ ला सकंव। अउ हाँ, दोबारा ईयरफोन लगा के सुनहू।